स्वास्थ्य मंत्री श्याम बिहारी जायसवाल ह खड़गवां म एसडीएम भवन के करिन हावे उद्घाटन अउ किहिन हावे कि आसपास के गांव के लोगन मन ला जमीन या खेती बाड़ी के रजिस्ट्री अउ दूसर काम बर जिला ऑफिस जाए के जरूरत नइ पड़े। प्रदेश के स्वास्थ्य मंत्री श्याम बिहारी जायसवाल ह खड़गवां में नवा एसडीएम भवन के फीता काट के उद्घाटन करिन, संगे संग विधिवत पूजा अर्चना भी करिन। ये मौका में स्वास्थ्य मंत्री के संगे संग जिला पंचायत के अध्यक्ष रेणुका सिंह भी मौजूद रहिन हे। संबोधित करत रेणुका सिंह ह किहिन कि नवा एसडीएम भवन के बने से खड़गवां के निवास करने वाला लोगन मन ला अब अपन प्रशासनिक काम काज बर जिला मुख्यालय नहीं जाना पड़ही, बल्कि ओमन के काम इहें बन जाही। लोगन मन ला बेहतर सुविधा भी इहां मिल पाही। संबोधन के क्रम में जनपद पंचायत के अध्यक्ष सोनमती उर्रे ह किहिन कि नवा एसडीएम भवन बने से गांव के खेत में नाम परिवर्तन से लेकर के रजिस्ट्री से संबंधित और कतकोन किस्म के संपत्ति से विवाद के मामला भी अब इहें निपटाए में सहूलियत होही। हमारे क्षेत्र के लिए एक बड़ा ही खुशी का दिन है कि यहाँ एसडीएम कार्यालय की मांग लंबे समय से हो रही थी। हमारी सरकार ने यहाँ एसडीएम यहाँ और चिरमिरी दोनों जगह बैठाना प्रारंभ किया और इस भवन की स्वीकृति आज से 6 साल पहले हो चुकी थी, लेकिन धीरे ही सही, विलंब से, कोरोना काल वगैरह की वजह से लेट से बना और आज लोकार्पण किया गया है। उनकर कहना रहिसे कि गांव के लोगन मन भी अब यहाँ अधिक संख्या में आकर के अपन काम बनवाही। लोगन मन ला प्रशासन के जतका फायदा मिल सके, वो ही राज्य सरकार के प्रयास हवे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।